दिया कवि महोदय ने, एक एक लाइन सुनने लायक, एक एक शब्द सुनने लायक। और क्या बता दिया, जरा सुनिएगा। ओ बोली चोरी का धणी, अरे ओस का पानी। और की बादळ की छाया। और की वैशाखी प्रीत जगत में, के सपने की माया। ओ, के वैशाखी प्रीत जगत में, के सपने की माया। चोरी का धणी, ओस का पानी, चोरी का धणी, ओस का पानी, के बादळ की छाया। के वैशाखी प्रीत जगत में, के सपने की माया। ओ, के वैशाखी प्रीत जगत में, के सपने की माया। ओ बंटी जी, क्या कहने? क्या बात है? सज्जनों, यूं बता दिया, चोरी का धन और ओस का पानी और के बादळ की छाया और के वैशाखी प्रीत जगत में और के सपने की माया। इंसान सपने देखता है और न्यू सोचता है, भाई रात तो मैंने न्यू कर दिया, रात तो मैंने न्यू कर दिया, रात तो पता नहीं जाने क्या क्या हो गया। जब आंख खुलती है तो कुछ भी नहीं होता। होती है, नहीं होती है? सच्चाई बात है। लेकिन ऐसा भी नहीं है कि सपने पूरे नहीं होते, होते हैं सपने पूरे, लेकिन जो खुली आंखों से देखे जाते हैं वो सपने पूरे होते हैं। और सज्जनों, कभी भी ध्यान देना, ये मैं नहीं कह रही हूं, अपने आप अनुभव करके देखना, गलत काम का नतीजा गलत ही होता है, कभी भी सही नहीं हो सकता। पहली बात मैं क्या बता दी, जरा सुनिएगा। ओ गुरुजी। अरे के तारां की उजियारी रे, के तारां की उजियारी रे। बांझ बीर का सुख हो सै। कल का मरता, हाँ, आज मरो यो, हाँ, दुश्मन का के दुख हो सै। ओए, कल का मरता आज मरो यो, दुश्मन का के दुख हो सै। अरे बुरी पुलिस की गैलां यारी, बुरी पुलिस की गैलां यारी। प्रशासन भी आया हुआ जी, न्यू मत कहना कि उंगली उठा रही है हमारे ऊपर। बुरी पुलिस की गैलां यारी, बुरी पुलिस की गैलां यारी। इसमें कौन सी दुख हो सै? छोड़ छाड़ के, हाँ, सत्संग कर ले, इज्जत के ना तुक हो सै। छोड़ छाड़ के सत्संग कर ले, इज्जत के ना तुक हो सै। और ज्ञान बिना मूरख हो सै रे। ज्ञान बिना मूरख हो सै। होते कर पराया। अरे के वैशाखी प्रीत जगत में, अरे के सपने की माया हो। के वैशाखी प्रीत जगत में, के सपने की माया। क्या बात है। और आदरणीय पप्पू मेंबर जी 50 रुपए पहले और 50 रुपए और 100 रुपए से पार्टी का सम्मान कर रहे हैं, बार बार धन्यवाद। 100 रुपए पहले, 100 रुपए और भाई नरेश पहलवान जी, जो इस कार्यक्रम के मुख्य आयोजक हैं, वो भी 200 रुपए से हमारी पार्टी का मान और सम्मान कर रहे हैं। और भी कई भाइयों ने सम्मान किया, सभी का बार बार धन्यवाद। आइए। क्या बात है गुरुजी। और सज्जनों, अगर रागनी की 8-10 लाइनें मैंने आपके समक्ष रखी। अगर थोड़ी सी भी अच्छी लग रही है या समझ में आ रही है तो एक बार जोरदार तालियां चाहती हूँ, बड़े बुजुर्गों जितने भी हैं। धन्यवाद जी, बहुत बहुत शुक्रिया। और ये दूसरी बात जरा ध्यान से सुनिएगा, और बड़े बुजुर्ग नहीं, नौजवान, न्यू बता दिया कि एक रिश्तेदारी बड़े जोरों शोरों के साथ इस हिंदुस्तान में है। माताएं बहनें भी बैठी हैं और सब जानते हैं कि वो रिश्तेदारी कौन सी है। वो रिश्तेदारी है जीजा और साली की। हाँ जी, यही तो, बड़ी अच्छी सुंदर सी स्माइल आ जाती है चेहरे पे। और सुनो, नौजवान तो नौजवान, अगर किसी बड़े बुजुर्ग की भी साली आ जाए तो न्यू कहवें, "अरे मैया, कैसे करूं, आज तो साली आ रही है। अरे न्यू तो बता दे तेरी बहन को क्या क्या पसंद है।" होता है, नहीं होता है ऐसा ही? रिश्ता गलत नहीं है, बिल्कुल रिश्ता गलत नहीं है, लेकिन लोगों की सोच बदल गई, करें क्या? आइए दूसरी बात में क्या बता दिया, कैसे भला? ओए गुरु जी, क्या बात है? अरे के साली, साली का याराना रे, के साली का याराना रे। साडू रिश्तेदार किसा। ऊंच नीच ने नहीं जानता, किरपण साहूकार किसा। ऊंच नीच ने नहीं जानता, किरपण साहूकार किसा। के रंडवे का घर बासा रे, के रंडवे का घर बासा रे। दुश्मन पे एतबार किसा। सुनिएगा ध्यान से ये लाइन क्या? अरे करी वीर की गैला आया, दादा का हकदार किसा। करी वीर की गैला आया, दादा का हकदार किसा। एक विधवा ने श्रृंगार किसा रे। विधवा ने श्रृंगार किसा। नीची ने भर माया। के वेश्या की प्रीत जगत में, के सपने की माया हो। के वेश्या की प्रीत जगत में, के सपने की और गुरु जी रुको, इनकी तो लीला है, दुनिया में नहीं कुछ नहीं है। हाँ, जो कुछ है बड़े बुजुर्ग हैं, उनका आशीर्वाद है जो ये दुनिया चल रही है, और नहीं तो पता नहीं अब तक क्या हो जाता। ले अड़े तो खूब आनंद ले, कोई दिक्कत नहीं है, ये तो कार्यक्रम ही इसलिए मनोरंजन के लिए। आइए। और 50 रुपए संसवीर मेंबर जी 50 रुपए से पार्टी का सम्मान कर रहे हैं। और एक लाइन कही थी तूने कि के रंडुए का घर बासा। हाँ जी। हैं? हाँ जी। यहाँ पप्पू रंडुआ बैठा है। और बढ़ती हुई जनसंख्या में रंडुओं का कोई सहयोग और योगदान नहीं है। मैंने उनके एक इंसान के लिए थोड़ी ना कही है यानी मैंने। रंडुए का कोई घर बासा नहीं है? नहीं। नहीं, रंडुए के पास कमी क्या है? रंडुए के पास है क्या? रंडुए के पास कमी क्या है? अभी रुक जाओ, बाद में बताऊंगी। सुनिए, क्या बता दिया और इस रागनी पर खुश होकर के आदरणीय बड़े भाई, बड़े अच्छे कर्मठ जुझारू समाज सेवी, हमारे कार्यक्रम के मुख्य अतिथि महोदय आदरणीय श्री रूपचंद लांबा साहब 500 रुपए से इस रागनी पर हमारी पार्टी का मान और सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार तालियां हो जाए, जोरदार ताली लांबा साहब के लिए। अरे चाचा करण जी, वो भी 50 रुपए से पार्टी का सम्मान करें। बार बार धन्यवाद, बार बार धन्यवाद। आइए तीसरी बात में सुनिएगा, क्या बता दिया। अरे लोभ के बस में, लोभ के बस में मिर्गा फिरता ना रहता ध्यान शिकारी में। शेर बघेरे, जंगली हाथी आ जाते लाचारी। ओए, शेर बघेरे, जंगली हाथी आ जाते लाचारी में। अरे लोभ के बस में उड़े पतंगा, कूद पड़े लोभ प्यारी में। रस बिन गंधे, गंध बिन भंवरा, मरते इसी बीमारी में। ये मन्ने के दिखावे? आज तक मेरी समझ में नहीं है, ये नहीं आया। यो तो अभी ट्रेलर है, फिल्म तो बाकी है। हाँ, अभी, तो अभी मौजू भी तो बैठे हो यहाँ। और पूछ कौन? कौन? मौजू झोटे वाला। मौजू जी बैठे हैं, धन्यवाद जी मौजू जी, लेकिन बैठे रहना जी अभी। अभी तो बहुत लंबे से यहाँ पर लिकाड़ेगा, देख तो। तो अभी तो हमारा भी ट्रेलर चल रहा है अभी, अभी पिक्चर तो अभी बाकी है। आदरणीय 100 रुपए प्रहलाद हवलदार जी और 100 रुपए भाई कृष्ण पंडित जी, आईडीबीआई बैंक पलवल से 100 रुपए से हमारी पार्टी का सम्मान करें। बार बार धन्यवाद। आइए। सुनेगा? ओ गुरुजी। क्या बात है! बहुत बढ़िया। और सज्जनों, जब सारी बात कवि महोदय ने लिख दी, तो ऐसी सभा थी, सभा में से एक आदमी खड़ा हो गया और न्यू कहने लगा कि सबकी बात बता दी तुमने, लेकिन न्यू तो बताओ कि तुम जो गाते बजाते फिर रहे हो, ये क्या है? इसमें कोई कमी है, नहीं है? तो सज्जनों, बड़ी सुंदर सी बात कवि महोदय ने हम गाने बजाने वालों के लिए भी लिखी। और क्या लिख दिया, जरा सुनिएगा। और कह जगदीश, कह जगदीश अमृत फल ने, कह जगदीश अमृत फल ने, मांस खवैया के जाने, बढ़िया घोड़ी की कीमत ने, गधे चरैया के जाने, बढ़िया घोड़े की कीमत ने, गधी चरैया के जाने। और पंचायत और पंचों को रे, पंचायत और पंचों को, झूले का बठैया के जाने। पति परमेश्वर की सेवा बेशर्म लुगैया के जाने।